ڈیئر 12th کلاس اسٹوڈنٹس، ہوپ دیٹ یو آر آل رائٹ۔ آپ کو پتہ ہے کہ ہمارا جو ٹاپک اس سے پہلے تھا وہ تھا امریکن ہیجمنی اور اس کے بہت سارے جو سیکٹرز تھے، کس طرح سے وہ اپنی ہیجمنی کو انہوں نے کولڈ وار ختم ہونے کے بعد دنیا میں قائم کیا تھا، جب یونیپر ورلڈ رہا تھا آن یو ایس اے واز دا سپر پاور ان دا ورلڈ، اور آج تک اسی کا دبدبہ اور غلبہ چلتا آ رہا ہے۔ آج جو ہمارا ٹاپک ہے وہ ہے چیپٹر نمبر 4، اور اس کا ٹائٹل ہے آلٹرنیٹیو سینٹرز آف پاور۔ یہ چیپٹر ہمیں پڑھنا ہے، اور اس کا جو انٹروڈکشن ہے پہلے ہم اسی سے شروع کریں گے۔ دا اینڈ آف دا بائیپولر ورلڈ لیڈ ٹو دا ایمرجنس آف اے نیو ورلڈ آرڈر ہیجمنائزڈ بائی دا یو ایس اے ان ارلی 1991۔ جب بائی پولر ورلڈ ختم ہوا ہے، جس میں رشیا ڈس انٹیگریٹ ہوا دسمبر 1991 میں، پھر یونائٹڈ اسٹیٹس آف امریکہ صرف ایک ہی ملک رہ گیا پوری دنیا میں، جس کو ہم یونیپولر ورلڈ کہتے ہیں۔ With the disintegration of Soviet Union, there was no alternative center of power۔ جب ڈس انٹیگریٹ سوویت یونین ہوا تو اس کے بعد کوئی الٹرنیٹ پاور نہیں تھا۔ With the time, it was realized that only alternative centers of power could put a restraint on American dominance۔ اور یہ وقت کے ساتھ ساتھ یہ بات محسوس کی گئی کہ صرف کوئی دوسرا پاور ہی یو ایس اے کو اپنی حد میں اس پر ایک دباؤ بنا سکتا ہے، ایک پریشر بنا سکتا ہے، یا ایک رکاوٹ بن سکتا ہے، جب اسی طرح سے کوئی اور پاور دنیا میں ایمرج ہو جائے۔ Gradually in Europe, the European Union, and in Asia, the Association of Southeast Asian Nations emerged as reckoning forces۔ آہستہ آہستہ یورپ میں یورپین یونین اور ایسوسیشن اور ساؤتھ ایسٹ ایشیا جو ہے، یہ ایک دو ایشین اور یورپین یونین دونوں آرگنائزیشنز ایمرج ہوئی ہیں۔ یہ دو گروپ ہیں جو ایمرج، ایک بن گیا کانٹیننٹ یورپ میں اور دوسرا بن گیا ایشیا میں۔ یہ ایک ریکننگ فورسز بن گئے جنہوں نے یو ایس اے کو تھوڑا ریسٹرینٹ ڈال دیا۔ Both these organizations have evolved as regional solutions to their historical animosities and weaknesses۔ جو ان ایشیا میں یا یورپ میں کوئی بھی ہسٹوریکل پرابلم تھی، ان کے پچھلی کوئی ڈفرینس تھی، یا کوئی ان کے خلاف آپس میں کوئی کنٹروورسی تھی، تو یہ دونوں آرگنائزیشن ان کو خود سالو کرنے لگے، کیونکہ ان میں بہت ساری جو کنٹریز ہے وہ ان کے ممبرس ہیں۔ Both European Union and ASEAN have emerged as alternative institutions and have built on conventions that develop a peaceful and cooperative regional order, leading to growth of these countries into prosperous economies۔ یہ جو یورپین یونین اور ایشین ہے، یہ دونوں ہی ایمرج ہوئی ایز الٹرنیٹ انسٹیٹیوشنز۔ یہ وہ انسٹیٹیوشنز الٹرنیٹ انسٹیٹیوشنز وجود میں آئے ہیں، اینڈ ہیو بلٹ کنونشنز، اور انہوں نے ایسے کنونشنز بنائے ہیں دیٹ ڈیولپ اے پیسفل اینڈ کوآپریٹو ریجنل آرڈر۔ جن کنونشنز کی وجہ جب انہوں نے میٹنگز کیے، جب انہوں نے اپنے ریجنز کے ایشوز کو ڈسکس کیا اور ان کے سولوشنز کو تیار کیا، اس سے ایک ریجنل آرڈر قائم ہوا، جس کی وجہ سے کیا ہوا، ریجنل آرڈر کا مطلب ہے کہ ان ریجنز میں حالات ٹھیک ہونے لگے، جو ان میں آپس میں کچھ کلیشز یا کوئی ڈسپیوٹ تھا یا اور کوئی پرابلم تھی، یہ ان سب کنٹریز کے ممبروں نے آپس میں بات چیت کے ذریعے ان مسئلوں کو آہستہ آہستہ حل کیا، اور اس کے بعد کیا ہوا، لیڈنگ ٹو گروتھ آف دیز کنٹریز انٹو پراسپرس اکانومیز۔ ان کے جو آمدنی ہے، کاروبار ہے، یا ان کا جی ڈی پی ہے، جس کو ہم گراس ڈومیسٹک پروڈکٹ کہتے ہیں، وہ آہستہ آہستہ بڑھ گیا۔ In addition, the growth of China into an economic giant has also affected the world tremendously۔ اور جب اس کے علاوہ جس طرح سے چائنا کا گروتھ ہو رہا ہے اکانومک فیلڈ میں، چائنا کی آمدنی بہت تیزی سے بڑھ رہی ہے، اور ان کا جو گراس ڈومیسٹک پروڈکٹ ہے وہ بہت تیزی سے بڑھ رہا ہے۔ ان کا کاروبار، امپورٹ ایکسپورٹ، نیشنل انٹرنیشنل جو ان کی بزنس ہے وہ بہت زیادہ تیزی سے بڑھ رہی ہے۔ ٹیکنالوجیکل فیلڈ میں، ایگریکلچرل فیلڈ میں، ملٹری فیلڈ میں، یا کوئی اور فیلڈ ہو، اس کو وہ اچھی طرح سے بہت تیزی کے ساتھ وہ ترقی میں آ رہے ہیں۔ افیکٹڈ دا ورلڈ ٹرمنڈسلی۔ یہ جو ہیجمونی ہے یا یونیپولر ورلڈ ہے، تو اس ورڈ کو، اس چائنا کا جو اکانومک گروتھ ہے بہت زیادہ افیکٹ کیا اس ورڈ کو، ہیجمونی کو۔ آل دا تھری ٹوگیدر، یورپین یونین، ایشین اینڈ چائنا، آر لائکلی ٹو ایمرج ایز الٹرنیٹو سینٹرز آف پاور ان دا نیئر فیوچر۔ یہ تینوں ہی، یورپین یونین، ایشین اینڈ چائنا جو ہے، یہ تینوں ہی ایمرج ہو رہے ہیں ایز این الٹرنیٹو سینٹرز آف پاور ان دا نیئر فیوچر۔ آنے والا جو نزدیکی جو فیوچر ہے، اس میں یہ تینوں ہی بہت طاقتور سینٹرز آف پاور ایمرج ہو رہے ہیں، جو ان فیکٹ ایک
मतलब रेस्ट्रेंट पुट करेंगे किस पर, यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका पर। तो राइज ऑफ चाइना एज एन इकोनॉमिक पावर इन पोस्ट माओइस्ट एरा, ये जो राइज ऑफ चाइना किस तरह राइज हुआ एज एन इकोनॉमिक पावर दुनिया में, इसकी इकोनॉमिक कंडीशन दिन ब दिन क्यों मतलब बहुत तेज़ी से बढ़ रही है, और ये जो किस दौर में हुआ इन पोस्ट माओइस्ट एरा। इनका एक माओ जे तुंग एक बहुत बड़ा रिवोल्यूशनरी लीडर था, उसके बाद जो दौर आया है चाइना का, ज़िंदगी चाइना की आई है, उनकी गवर्नमेंट्स आई है, उसके बाद ये बहुत तेज़ी से तरक्की की तरफ बढ़ रहा है। द थर्ड मेजर अल्टरनेट सेंटर ऑफ पावर इज़ आवर इमीडिएट नेबर चाइना। कहते हैं कि जो थर्ड मेजर अल्टरनेट सेंटर ऑफ पावर है वर्ल्ड में, वो हमारा हमसाया इंडिया कहता है कि हमारा हमसाया मुल्क है, और वो चाइना है। क्योंकि चाइना और इंडिया की जो बॉर्डर लाइन है वो मिलती है कहाँ से, मतलब ईस्ट साइड से। ईस्टर्न बॉर्डर चाइना का मिलता, इंडिया का मिलता है चाइना से। चाइनाज इकोनॉमिक गेन्स सिंस 1978 आर लिंक टू इट्स राइज एज अ ग्रेट पावर। जो चाइना की इकोनॉमिक गेन्स है सिंस 1978 से चाइना ने बहुत ज़्यादा तेज़ी के साथ तरक्की की रफ्तार पकड़ी है। सिंस रिफॉर्म्स बिगैन, जब से चाइना में रिफॉर्म शुरू, रिफॉर्म कहते हैं जब कोई, चाहे एग्रीकल्चरल सेक्टर हो, टेक्नोलॉजिकल सेक्टर हो, कल्चरल सेक्टर हो, मतलब इकोनॉमिक सेक्टर हो, पॉलिटिकल सेक्टर हो, इस तरह से इन सेक्टर्स में सब ने चाइना ने बहुत दिन ब दिन बेहतरी लाने की कोशिश की, अच्छी तरह से इनको तरक्की पर लाने की कोशिश की। तो चाइना हैज़ बीन द मोस्ट रैपिडली ग्रोइंग इकानमी। तब से लेकर चाइना आज तक बहुत तेज़ी से इकानमी जो इनकी है वो ग्रो हो रही है, और तेज़ी से इनकी मुल्क की आमदनी बढ़ रही है। देखो, जब इकानमी कंडीशन किसी भी घर की, किसी भी स्टेट की, किसी भी मुल्क की दिन ब दिन ज़्यादा अच्छी होती है, तो फैसिलिटीज़ आते हैं, नए नए चीज़ आते हैं, और हर कोई प्रॉब्लम ऐसा ऐसा सॉल्व होनी शुरू हो जाती है। तो यही जो इकानमिक कंडीशन जब स्ट्रांग होती है, इसी वजह से फिर एक मुल्क, एक स्टेट, एक घर, एक इलाका तरक्की दिन ब दिन ज़्यादा से ज़्यादा ताकतवर बनता है और तरक्की भी करता है। इट इज़ एक्सपेक्टेड टू रिप्लेस यूएस एज द वर्ल्ड्स लार्जेस्ट इकॉनमी बाय 2040। और ये अंदाज़ा लगाया जाता है कि ये जो यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका है, जो दुनिया का सबसे लार्जेस्ट इकॉनमिक कंट्री है, इसको चाइना ओवरटेक करेगा, इसको चाइना आगे जाएगा 2040 में। ये एक अंदाज़ा लगाया जाता है। इट इज़ पोजिशन मेक्स इट द ड्राइवर ऑफ ईस्ट एशियन ग्रोथ एंड गिव्स इट एन एनरमाउस इन्फ्लुएंस इन रीजनल अफेयर्स। जो चाइना की पोजीशन है, इसको ये एक ड्राइवर मतलब बनाता है किसका, रीजन एशियन ग्रोथ में। जो ईस्ट एशियन कंट्रीज है, इनमें चाइना आगे बढ़ रहा है, एंड गिव्स इट एन एनरमाउस इन्फ्लुएंस इन रीजनल अफेयर्स। ये जो रीजन है यहाँ का, जिसमें ये छोटे छोटे चाइना के हमसाया मुल्क आते हैं, तो इनमें इनको इसका एक असर पड़ रहा है इन कंट्रीज़ पर। द इकोनॉमिक स्ट्रेंथ अलॉन्ग विद इट्स पॉपुलेशन, लोकेशन, लैंड मास, रिसोर्सेज एंड पॉलिटिकल इन्फ्लुएंस एड टू इट्स पावर इन इम्पॉर्टेंट वे। जो चाइना की इकोनॉमिक मतलब मजबूती है, इनकी कंडीशन दिन ब दिन ज़्यादा स्ट्रांग होती है, और ये दिन ब दिन ज़्यादा अमीर बनते जा रहे हैं, और इनकी आमदनी दिन ब दिन साल ब साल बहुत ज़्यादा बढ़ती है, और इसकी पॉपुलेशन बहुत ज़्यादा है, इसकी लोकेशन अच्छी है। यानी कि मैप में दुनिया में जो चाइना की ज़मीन है, इनका जो नक्शा है, ये बहुत अच्छी तरह से उस जगह पर लोकेट है जहाँ पर इसको ज़्यादा खर्चा नहीं है। लैंड मास जो इनकी जो ज़मीन है वो बहुत अच्छी है। इस मुल्क में बहुत सारी रिसोर्सेज भी अच्छे हैं। एंड पॉलिटिकल इन्फ्लुएंस, और इनका जो सियासी असर है, इनका जो पॉलिटिकल इन्फ्लुएंस है, इनका जो मतलब वो पॉलिटिकल इम्प्रेशन है, ये भी ऐड होता है उनकी पावर के साथ, बहुत मतलब इन एन इम्पॉर्टेंट वेज, बहुत सारे अच्छे तरीक़ों में। एट द टाइम ऑफ द इंसेप्शन ऑफ चाइनीज़ इकॉनमी इन 1949, जब चाइना की इकॉनमी स्टार्ट हुई अच्छी तरह से 1949 में, आफ्टर द कम्युनिस्ट रिवोल्यूशन अंडर माओ, जब वहाँ पर कम्युनिस्ट रिवोल्यूशन आ गया, कम्युनिस्ट गवर्नमेंट कायम हो गई, जिस तरह रशिया में हुई थी माओ जे तुंग के अंदर, वो इनका एक लीडर था। चाइनीज़ इकॉनमी वाज मॉडल्ड ऑन सोवियत मॉडल। फिर चाइना ने अपनी इकॉनमिक कंडीशन को सोवियत यूनियन की मॉडल पर लगा दिया, उन्हीं के तरीके पर वो अपने मुल्क
मतलब अपने मुल्क की इस इकॉनमी कंडीशन को बेहतर करने लगे। चाइना इवन ब्रोक ऑफ इट्स लिंक विद द कैपिटलिस्ट वर्ल्ड, और चाइना ने कैपिटलिस्ट वर्ल्ड के खिलाफ अपनी लिंक को ब्रेक किया, उसको तोड़ दिया। उनके काम करने का तरीका है, उनकी इकॉनमिक कंडीशन को चलाने का तरीका, चाइना ने उसके साथ बिल्कुल कट ऑफ किया और सोवियत मॉडल पर अपने इकॉनमिक सिस्टम को लगा दिया। फॉर दिस रीज़न इट हैड टू रिलाई ऑन सोवियत हेल्प एंड इट्स ओन रिसोर्सेज फॉर ए ब्रीफ पीरियड। और इस सोवियत मॉडल को मतलब सोवियत सिस्टम की इकॉनमी को अपने मुल्क में लागू करने के लिए इनको अपने रिसोर्स की बहुत ज़्यादा ज़रूरत है, और सोवियत यूनियन से इनको वहाँ पर उनको हेल्प भी लेना पड़ा, क्योंकि उन्होंने ही सोवियत यूनियन में इस इकॉनमिक मॉडल को लगाया था। तो उनको ज़्यादा इस मतलब तरीक़े कार की पता थी किस तरह से हम इस इकॉनमिक कंडीशन को मुल्क में लागू करेंगे और आगे बढ़ेंगे। द मॉडल अडॉप्टेड वाज क्रिएशन ऑफ स्टेट कंट्रोल्ड हैवी इंडस्ट्रीज फंडेड बाय द कैपिटल एक्यूमुलेटेड फ्रॉम एग्रीकल्चर। ये मॉडल क्या था? चाइना ने स्टेट कंट्रोल्ड हैवी इंडस्ट्री, बहुत सारे बड़े पैमाने पर उन्होंने इंडस्ट्रीज लगाई जिनको फंडेड बाय द कैपिटल एक्यूमुलेटेड फ्रॉम एग्रीकल्चर, जो भी, और उनको फंडिंग कहाँ से की? इन मतलब इंडस्ट्रीज़ में, हैवी इंडस्ट्रीज़ में कौन सा पैसा लगा दिया गया? यह पैसा चाइना ने एग्रीकल्चर यानी कि ज़िम्मेदारी सिस्टम से हासिल किया अपने मुल्क से। सिंस चाइना नीडेड फॉरेन एक्सचेंज टू बाई टेक्नोलॉजी एंड गुड्स फ्रॉम द वर्ल्ड मार्केट, क्योंकि चाइना को ज़रूरत थी फॉरेन एक्सचेंज की ताकि ये टेक्नोलॉजी को ख़रीद सके और चीज़ें दुनिया के मार्केट से, जहाँ जहाँ भी चीज़ें दुनिया में अच्छी अच्छी चीज़ें थी जिनकी चाइना को ज़रूरत थी, इट सब्स्टिट्यूटेड इम्पोर्ट्स बाय डोमेस्टिक गुड्स। और इन्होंने जो चीज़ें उनको बाहर से मंगानी पड़ती थी ये वही चीज़ें अपने मुल्क में मतलब पैदा करने लगे, बनाने लगे, या इनको टेक्नोलॉजी इसमें ज़मीन से जो इनको रॉ मटेरियल की ज़रूरत थी उससे ये लाने लगे। तो इस तरह से क्या हुआ, चाइना को जो इम्पोर्ट चीज़ें लानी पड़ती थी उनमें टैक्स भी ज़्यादा लगता था, और ये मतलब इससे जो उनको सेल्फ सफिशेंसी थी वो नहीं थी, तो ज़्यादा कीमत देना पड़ता था, और बहुत सारे मतलब दूसरे टैरिफ्स भी लगते थे। तो इन्होंने कहा कि हम अपने मुल्क में सेल्फ सफिशेंसी को खड़ा करेंगे, खुद कफील बनेंगे, हमें अपने ही मुल्क में सब कुछ चीज़ें मिलनी चाहिए ताकि हमारी जो इकॉनमिक कंडीशन है ये इस तरह से तेज़ रफ्तार पड़ेगी और दुनिया में आगे बढ़ेगी। थैंक यू।